प्रोग्राम टाइम लाइन से गड आवां असद मुमताज नाज़रीन तैयब उर्दगान रजब तैयब उर्दगान एक दफ़ो ॿीहर तुर्किया जो सदर मुंतखब थियो है। रजब तैयब उर्दगान के हिन भेरे 53.4 ॾाही तुर्किया जे अवाम वोट ॾेई सदर मुंतखब किया है। हाँ एक तैयब उर्दगान मुसलसल सदर मुंतखब थियो है, उन जा बुनियादी कारण कहिड़ा आहिनि प्रोग्राम जे हिस्से में असां इन ते ॻाल्हाईंदासीं। गॾोगॾु ॻाल्हाईंदासीं त हिकु मज़हबी हामी आहे, मज़हबी सोच जो रखंदड़ तैयब उर्दगान के यूरोप ऐं आलमी दुनिया इन जी फतह के कीअं पई ॾिसे, पाकिस्तान सां उन जा तालुकात कीअं हूंदा, इन तमामु तर मामलनि ते ॻाल्हाईंदासीं। में ज्वाइन कयो आहे तुर्किया मां सीनियर सहाफ़ी ऐं तज्ज़ निगार जनाब रज़ा रूमी साहब। रज़ा साहब प्रोग्राम जी शुक्रिया। अच्छा रज़ा साहब बहुत शुक्रिया। रज़ा साहब सबसे पहले तो ये बताइए कि ये नेक टू नेक मुकाबला चल रहा था कमाल ओलू और तैयब उर्दगान का, फिर सेकेंड राउंड में ऐसा क्या हुआ कि तैयब उर्दगान फातेह करार पाए? जी देखिए, इस पे बहुत सारी जो है कयास आराई जारी है तुर्की के अंदर भी। एक तो ये कि तैयब उर्दगान जो है वो इतने सालों से वहाँ तुर्की में उन्होंने उनकी पार्टी और उनका जो रियासत के ऊपर कंट्रोल है वो बहुत मजबूत है, इसलिए इलेक्शंस उन्होंने पूरी कोशिश की कि अपने हक में मैनेज करें। लेकिन बिगड़ती हुई मईशत के बायस जो है उनको पहले राउंड में इतने वोट्स नहीं मिले, क्योंकि लोग भी उनसे कुछ तंग आ चुके हैं। खुसूसन पिछले 5-7 साल में जो माशी अबतरी आई है तुर्की में, उस वजह से वो कुछ उनकी पॉपुलैरिटी बहुत कम हो गई थी। यही वजह है कि जो उनकी हरीफ कमाल वो आगे आगे दिखाई दे रहे थे। लेकिन आखिर में फिर ऐसा ही हुआ कि अवाम ने सेकंड राउंड में यही फैसला किया कि उर्दगान को एक चांस और देना चाहिए, और उन्होंने कमाल को रिजेक्ट कर दिया। याद रहे कि जो उनके हरीफ हैं वो शाम से आने वाले जो महाजिरीन हैं उनके सख्त खिलाफ हैं, और उनके खिलाफ वो कमाल ओलू, और वो कह चुके हैं कि जी इनको भेजेंगे, सरिया भेजेंगे, और ये क्यों आए हैं। और ये मेरे ख्याल से ये भी बहुत सारे लोगों ने वहां पे तुर्की में पसंद नहीं किया, क्योंकि उन्होंने बड़े फराख दिली से खुले दिल से उनको कबूल किया। आपको याद होगा कि लाखों लोग जो हैं सीरिया से और इलाकों से तुर्की ने उनको पनाह दी है और वहां पे बस लिया है। तो ये भी कुछ अवामिल थे जो कि उर्दगान के हक में गए। अच्छा रूमी साहब, इसके अलावा आप क्या समझते हैं कि जो मुसलसल सदर मुंतखब हुए, वज़ीर आज़म हुए, उससे पहले 1990s की लास्ट में वो मेयर मुंतखब हुए, तैयब उर्दगान में ऐसी क्या अट्रैक्शन है कि तुर्किया के अवाम उनको बार बार मुंतखब कर रहे हैं? देखिए, 2-3 चीजें हैं। पहली तो ये है कि तैयब उर्दगान जो है वो एक बहुत बड़ी समाजी तहरीक के नुमाइंदा थे, जिसे गुलेन मूवमेंट कहा जाता है। उनके अब वो हरीफ बन चुके हैं, जैसे होता है इक़्तिदार की जंग में। तो पहले गुलेन जो है उनके साथ मिलके उन्होंने पूरे तुर्की में स्कूलों का, अस्पतालों का जाल बिछाया और बहुत ज्यादा अवाम की खिदमत की, और उसके बाद उसकी बुनियाद के ऊपर उनको वोट भी मिले और मकबूलियत और पॉपुलैरिटी मिली। ये एक चीज उनके हक में गई। उसके बाद फिर ये है कि जाहिर बात है वो इस्लामिक टच जो है वो भी काम आया। जैसे आपको पता है हमारे यहाँ पाकिस्तान में इमरान खान साहब इस्लामी कार्ड खेलते हैं जी, तो वो इस्लामिक टच उन्होंने खूब इस्तेमाल किया। और उसमें एक वजह ये भी थी कि कमाल अतातुर्क का जो लगाया हुआ निजाम था सेक्युलरिज्म का, उसने भी लोगों की जो खुसूसन तुर्की में जो मजहबी हल्के हैं, जो कंजर्वेटिव लोग हैं देहातों में, उनको भी ये मजबूर किया था कि वो सेक्युलराइज हो जाएं। तो उसका कुछ रिएक्शन भी था लेकिन ज्यादा बात जो है वो उनकी जो स्कूलों, तालीम और सेहत पे जो तवज्जो दी, और फिर जो मईशत ऊपर गई तुर्की की। आपको ये याद रहे कि उर्दगान के दौर में जो एक आम आदमी की जो आमदनी है वो 3 गुना बढ़ी। यानी कि अगर वो पहले 1000 रुपए कमा रहे थे तो 3 गुना उर्दगान के दौर में उनकी फीकस आमदनी बढ़ी है। तो असल चीज तो माशियात होती है। देखिए, जहाँ पे मईशत से लोगों को सेक्युलर है जी। अच्छा रज़ा साहब, फिर महंगाई तो तुर्की बाकी मुल्कों से, यूरोप से और बाकी मुल्कों से तो बहुत आगे है। वहाँ पे महंगाई की शरह पाकिस्तान जैसी महंगाई उस पर, तो महंगाई का असर हुआ है इस इलेक्शन पे सर? जी देखिए, अब हुआ यूं
کہ یہ جو اس کی جو عدم مقبولیت ہے اس کی بہت بڑی وجہ مہنگائی ہے، کیونکہ پچھلے 4-5 سال سے، جیسے میں نے آپ سے عرض کیا کہ ان کی جو معاشی پالیسیاں ہیں اردگان کی، وہ بیک فائر کر گئی ہیں۔ یہی وجہ ہے کہ وہ جو قیمتوں کا اوپر بڑھنا اور بے روزگاری میں اضافہ ہوا ہے، اور اسی وجہ سے اس کی مقبولیت میں کمی آئی ہے۔ تو اگر یہ معیشت کو کنٹرول کر لیتا تو آج یہ والا اتنا سخت مقابلہ نہ ہوتا اچھا کمالیوں کے ساتھ۔ جی جی اچھا، روبی صاحب، ہم نے دیکھا کہ کیونکہ ترکی نیٹو کا حصہ بھی ہے اور پھر روس کے ساتھ بھی ان کے جو ہے بڑے اچھے روابط ہیں۔ روس کے ساتھ انہوں نے حالیہ میں میزائل کا جو معاہدہ کیا، ڈیفنس میں میزائل معاہدہ کیا تھا، اس پہ پھر یورپ نے بڑی تنقید کی تھی، اور پھر یورپ کا حصہ ترکیہ بننے جا رہا ہے۔ وہ کافی عرصے سے، بلکہ گزشتہ صدی سے یہ سلسلہ چل رہا ہے، لیکن وہ ہو نہیں پا رہا۔ تو کیا اس کی ایک بڑی وجہ یورپ کے ساتھ ترکیہ کے تعلقات اتنے بہتر نہیں ہیں؟ اس کی بڑی وجہ طیب اردگان ہی سمجھے؟ دیکھیے، ایک وجہ ہے طیب اردگان، لیکن ساری پوری چیز وہ نہیں ہے۔ بات یہ ہے کہ ترکی کا مغرب کی مغربی دنیا، خصوصاً یورپ کے ساتھ، یہ ایک، آپ کو پتہ ہے کہ خلافت عثمانیہ کے دور سے جی ایک ٹینشن ہے۔ جی یورپ کا وہ حصہ ہیں بھی، لیکن یورپ ان کو نہیں مانتا کہ وہ یورپین ہیں، کیونکہ وہ مسلمان ہیں۔ جی تو اس طرح کی جو ہے نا، یہ ایک تاریخی ٹینشن ہے۔ لیکن میرے خیال سے تو کافی حد تک اس کو بھی مینیج کیا ہے، کافی کمال مہارت کے ساتھ اردگان نے، کیونکہ وہ تو ایک زیرک سیاستدان اور چالاک سیاستدان ہے۔ تو اس نے اس چیز کو مینیج کیا ہے، لیکن ظاہری بات ہے وہ ٹینشنز تھیں اور رہیں گی اور برقرار ہیں ابھی جی بھی۔ جی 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 رومی صاحب، اچھا رومی صاحب، یہ بتائیے کہ آپ نے کہا زیرک سیاستدان ہے یہ، اور اب تو مسلسل اقتدار میں رہیں تو یقیناً ان کا تجربہ ہوگا، لیکن یہ جو فٹ چل رہا ہے یورپ اور ترکیہ کا، وہ تو اپنی جگہ۔ پاکستان کی اگر ہم بات کریں تو نواز شریف کے دور میں بڑے اچھے تعلقات رہے اردگان کے ساتھ۔ ہم نے دیکھا کہ لاہور میں میٹرو بھی چلی، لیکن پھر عمران خان آ گئے اور پھر ایک ملاقات ہوئی ملیشین پرائم منسٹر اور طیب اردگان اور عمران خان کے بیچ۔ اس کے بعد کہیں پہ طیب اردگان اور عمران خان کے بیچ میں، جب تک عمران خان تھے، سو معاملات بہتر نہیں رہے۔ اب کیا سمجھتے ہیں کہ کیا چیلنجز ہوں گے پاکستان اور ترکیہ کے ریلیشن شپ میں؟ دیکھیے، پاکستان اور ترکی کا ریلیشن شپ جو ہے وہ بڑا پرانا اور دیرینہ ہے۔ دنیا میں آپ کو پتا ہے کہ چند ہی ممالک ہیں جہاں پہ پاکستان اور پاکستانیوں کو امپورٹنس دی جاتی ہے، تو ترکی ان میں سارے فہرست ہے۔ جی اور اگر بھی ابھی آپ دیکھیں گے کشمیر کا مسئلہ ہو یا دیگر ایشوز ہوں، اس کے اوپر بھی ترکی ہماری مدد کو آتا ہے۔ یہ تھوڑا سا مسئلہ یہ ہوا تھا کہ یہ شریفs کے دور میں ترکی کی بہت انویسٹمنٹ لائی گئی تھی پاکستان میں، اور پھر اس کو انڈو کیا گیا۔ جی عمران خان حکومت میں آئے، بہت سارے ٹھیکے کینسل ہوئے، انہوں نے کہا جی اس میں کرپشن ہوئی ہے، وہ ہوا ہے، یہ ہوا ہے۔ تو وہ تھوڑی سی ایک آئی تھی، لیکن اگر آپ کو یاد ہو تو سب سے پہلا کام موجودہ وزیر اعظم شہباز شریف نے کیا، انہوں نے بلا کر ترکی کے جو انویسٹرز ہیں ان سے کہا کہ آپ کے سارے معاملات کو ہم ٹھیک کروائیں گے۔ ان کا پہلا وہ جو کام تھا، کیونکہ یہ ترکی کی جو ہے اکنامک کوپریشن، پاکستان کو دیکھیے اس وقت فورن انویسٹمنٹ چاہیے، ٹریڈ چاہیے، عالمی سپورٹ چاہیے۔ تو اس وجہ سے بہت زیادہ جو جسے کہتے ہیں ترکی کا رول تھا اور رہے گا۔ جی جی اچھا روبی صاحب، آپ سمجھ رہے ہیں کہ ترکی کا رول رہے گا، لیکن اب 100 سال مکمل بھی ہونے والے ہیں کمال اتاتürk ترک، اور جو ماڈرن ترکیہ ہے اس میں ہم نے ایک تبدیلی تو دیکھی ہے کہ صدارتی نظام پہ چلے گئے ہیں طیب اردگان، اور مزاحمت بھی ہوئی۔ اب آپ کیا سمجھ رہے ہیں کہ یہ جو 100 سال مکمل ہونے جا رہے ہیں اور خلافت عثمانیہ کا معاملہ بھی ہے، یہ معاملہ اب کہاں جائے گا سر؟ دیکھیے، خلافت عثمانیہ کا بات یہ ہے کہ اتاتürk جو ہے وہ تو ہمارے تو وہ بڑے زبردست جنرل تھے، زبردست لیڈر تھے۔ جی ترکی کو انہوں نے جتنی ترقی دی اور بدلا اور سیکولر پرنسپلز لے کر آئے، لیکن مسئلہ یہ ہو جاتا ہے کہ دیکھیے جب بھی آپ کوئی چیز ٹھوستے ہیں نا لوگوں کے اوپر، تو اس کا ریئیکشن آتا ہے۔ آپ زبردستی کسی کو پورے
معاشرے کو اس وقت تک سیکولرائز نہیں کر سکتے جب تک وہ آپ ان کو معاشی ترقی نہ دیں، جی اور ان کو وہ، کیونکہ وہ آپ کو پتہ ہے پھر وہ چورن جو ہوتا ہے مذہبی سیاست کا، وہ بکتا رہتا ہے جی اگر لوگوں کی حالت جو ہے وہ خراب رہے. تو وہ ریئیکشن میں آ گیا. اب اردگان کے خلاف بھی ریئیکشن آ رہا ہے. آپ نے دیکھا ہے کہ اس وقت جو ہے لوگ اٹھ کے کھڑے ہو گئے، کیونکہ اردگان کی جو پالیسیاں ہیں، جی صحافیوں کو پکڑنا، جیلوں میں ڈالنا، کالم نگاروں کو بند کرنا، اپنے مخالفین کو جو بند کر کے رکھنا، جمہوری آزادیوں کو سلب کرنا، میڈیا کو خرید لیا ہوا اس نے اور اس کے خاندان والوں نے، اس کے دوستوں ہوائیوں نے. تو ترکی میں جو جمہوری آزادیاں ہیں وہ بہت کم ہوئی ہیں. جی اسی وجہ سے یہ جو ریئیکشن آیا ہے، جو اس کا اپوزیشن کے اتنے ووٹ ملے، وہ اسی وجہ سے اب یہ والا جو ریئیکشن ہے، یہ والا جو اسلامی ٹچ کا منصوبہ، اس کے خلاف بھی لوگ جو ہیں وہ ریئیکٹ کر رہے ہیں. اس لیے آپ دیکھیں گے کہ اب آنے والے سالوں میں اردگان صاحب جو ہیں وہ ان کی مزید مقبولیت میں کمی ہوگی، اور یہ اسی طریقے سے جو ہے یہ اقتدار سے آہستہ آہستہ باہر نکلے گا. آپ کو یاد ہو کہ جی استنبول کا میئر کا الیکشن بھی تھا جی سر ایک سے ایک ڈیڑھ سال پہلے، تو اس وقت بھی ان کو بہت سخت شکست ہوئی تھی اردگان کو. جی وہاں پر اس طرح سے ووٹ نہیں مل پائے تھے، حالانکہ انہوں نے تو استنبول میں بہت کام کیے ترقیاتی، جی لیکن لوگوں نے وہاں پہ ریئیکشن دکھایا. تو بات یہ ہوتی ہے کہ آپ کوئی بھی چیز لوگوں پہ لاگو نہیں کر سکتے. جیسے آپ کو پتا ضیاء الحق نے ہمارے ملک میں پاکستان میں 11 سال یہی چورن بیچا، جی اور دھڑا دھڑ اس نے قانون بنائے اور لوگوں پہ ٹھوسا یہ سب کچھ. لیکن جو اپنا کیا کہتے ہیں، لیکن وہ نہیں کامیاب ہو سکا. جی پاکستانیوں نے اس کی بات کو نہیں مانا. اس کے بعد جو انہوں نے جمہوریت کی بات کی بالکل صحیح 1988 میں، اس کی پوری جو ریئیکشن آ گیا. تو بالکل. اسی طرح یہ جب اوپر سے کوئی چیز نافذ ہوتی ہے، اس کے خلاف ریئیکشن آتا ہے. اچھا رومی صاحب، میں جو آپ کا اب والا جو تجزیہ ہے اسے ایک بات جو میں نے عکس کی ہے، ہو سکتا ہے میں غلط ہوں، جی آپ اس پہ سمجھائیے گا مجھے، کہ آپ یہ بھی کہنا چاہتے ہیں کہ طیب اردگان کی مقبولیت یا اس کی حمایت کا ایک بڑا سبب یہ ہے کیونکہ کمال اتاترک نے فورسلی وہاں پہ سیکولرزم نافذ کیا تھا، تو اب اس کا ریئیکشن آ رہا ہے اور لوگ اس کی حمایت کر رہے ہیں، جو ان کی مذہبی جو ان کی سوچ ہے یا جس مذہبی نقطہ نظر کے حوالے سے. نہیں، دیکھیے وہ بھی ریئیکشن ہے. بالکل ظاہری بات ہے، ترکی میں بہت جو ہیں ہمیشہ سے وہاں پہ مذہبی سوچ والے سیکولر لوگ جو ہیں وہ ساتھ رہے ہیں. وہاں پہ ایک ادارے جو ہیں وہ سیکولر رہے ہیں. اس کو اردوغان نے کوشش کی ہے کہ اس سیکولرزم کو ختم کیا جائے، لیکن وہ جی نہیں ہوا. پھر تو وہاں پہ بہت بڑی مائنورٹیز رہتی ہیں. یہودیوں کی اچھی خاصی تعداد آج بھی ترکی میں رہتی ہے. ان کی مسیحی لوگوں کی تعداد بہت بڑی ہے. اس کے علاوہ بہت ساری کمیونٹیز ہیں. ٹھیک. تو بالکل وہ ریئیکشن ہے. لیکن دیکھیے یہ ساری باتیں جو ہے نا، یہ میں آپ کو بتاؤں، جی یہ تو بظاہر باتیں. اصل چیز ہوتی ہے معاشیات. بالکل صحیح کہہ رہا جب اس نے معاشی ترقی کی تو لوگ اس کے ساتھ کھڑے رہے. ٹھیک ہے بالکل نا، صحیح. سیکولر ہو کہ اسلامی ٹچ والا ہو. آج معیشت گر رہی ہے تو بس وہ پیچھے ہٹ گئے ہیں. یہ اصل چیز دنیا میں یاد رکھیے، انسانی تاریخ میں، سیاسیات میں، الیکشنز میں، سب سے اہم چیز جو ہے وہ معیشت ہوتی ہے. بالکل جی صحیح کہہ رہے ہیں آپ رضا رومی صاحب، معیشت ہی آپ کے باقی معاملات کا تعین کرتی ہے. بالکل لاسٹ میں رضا صاحب یہ بتائیے، کیا آپ کو ترکیہ اب سیکولر اسٹیٹ سے آگے ہوئے اسلامک اسٹیٹ بنتا ہوا نظر آ رہا ہے؟ نہیں، میرا خیال ہے کہ کوشش تو انہوں نے بہت کی ہے، لیکن وہ اور اسلامائز کیا، کچھ ملا جلا کام ہی ہوگا. ہائیبریڈ نظام وہاں پہ بن رہا ہے. جی بہت شکریہ رضا رومی ویلکم. صاحب، آپ نے تفصیلی طور پہ ہمیں وقت بھی دیا اور اپنا نقطہ نظر بھی پیش کیا. طیب اردگان کی یہ دوسری مرتبہ فتح صدارتی. طیب اردگان بیو دفعو ترکیہ جو صدر چونڈیو ویو ہے، ان کھا میں وہ وزیر اعظم پہ چونڈیو ویو، ان کھا میں وہ میئر پہ چونڈیو ویو. گزرل 20 سالن کھا وہ اقتدار میں آئے. ہن بھیرے جیکا ان صدارتی فتح حاصل کی ہے، صدارتی کا ان کے صوب حاصل تھی ہے، ان جا سبب کہڑا ہوا، وہ وہاں سینئر تجزیہ نگار کالمسٹ سینئر صحافی ترکیہ میں موجود رضا رومی صاحب جو تجزیہ بدھو، انہوں نے چونا تو معاشی حوالے سے جیکے ہن کم کیا وہ کہیں حد تائیں بہتر رہنا ہے. یہ سبب ہے جو ترکیہ جو عوام ان کے بار بار منتخب کرے تو پیو. بی گال طیب اردگان مسلسل اقتدار میں رہن جے کرے
उन जी रियासती इदारनि ते गिरफ़्त ॾाढी मज़बूत आहे। इहो सबबु हो त हू जॾहिं वज़ीर आज़म थियो 2014 में, हू जॾहिं वज़ीर आज़म थियो ऐं 2018 में उन सदारती निज़ाम नाफ़िज़ कयो ऐं हू पहिरियों दफ़ो 2018 में सदर मुंतखब थियो ऐं हाणे 2023 में हू ॿियो दफ़ो सदर मुंतखब थियो आहे। तैयब उर्दगान लाइ चैलेंजिस कहिड़ा आहिनि ऐं उनखे उहो मुंहुं कीअं ॾींदो, इहो त तुर्किया जी अवाम ऐं तैयब उर्दगान ते ई छॾियूं था पिया। प्रोग्राम में अॻिते वधूं था पिया ऐं प्रोग्राम में जे हिन हिसे में असां ॻाल्हाईंदासीं त पाकिस्तान में अॼु त हिकु सियासी हवाले सां ऐं क़ानूनी हवाले सां वॾी तब्दीली आई आहे ऐं उहा तब्दीली इहा ई आहे त नवाज़ शरीफ़ ऐं जहांगीर तरीन खे हाणे नाअहली ख़िलाफ़ अपील जो हक़ मिली वियो आहे। सदर पाकिस्तान जनाब आरिफ अलवी सुप्रीम कोर्ट रिव्यू ऑफ जस्टिस एंड ऑर्डर एक्ट ते अॼु सही करे छॾियो आहे ऐं उहो हाणे अॼु खां लागू थी वियो आहे। त अॼोके प्रोग्राम जे हिसे में असां इन ते ई ॻाल्हाईंदासीं त हीअ को सदर मुमलिकत सही करण खां पोइ हीउ जॾहिं क़ानून नाफ़िज़ थी चुको आहे त पोइ इन जा असांजी कोर्टुनि ते, असांजी अदलिया ते ऐं ख़ुदि सियासत ते कहिड़ा असर थींदा। ऐं हिन असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे मुल्क जो मुमताज़ कानूनदान जस्टिस रिटायर्ड जनाब ख्वाजा नवीद साहब। ख्वाजा साहब, प्रोग्राम में खुश आमदीद सर। बहुत शुक्रिया जनाब, आपने कॉल किया, मेहरबानी। अच्छा ख्वाजा साहब, सबसे पहले तो ये बताइए कि ये जो 184/3 के तहत जो नाअहलियाँ हुई हैं, अब तो इस एक्ट के तहत उनको रिव्यू पिटीशन का हक मिल गया है, कैसे देख रहे हैं आप? क्या आपको जहांगीर तरीन और नवाज शरीफ साहब अब एक्टिव पॉलिटिक्स में नजर आएंगे उन मुतहरिक होते हुए? सर ये माशाल्लाह ये टेलर मेड एक्ट है। जी सर। यानी बिल्कुल जो उनके ऊपर फिट बैठे, सिर्फ ये लोगों को, मियां मोहम्मद नवाज शरीफ साहब को बेनिफिट देने के लिए ये एक्ट पास किया गया है। इसे हमारी जुबान में महिला फाइट एक्ट भी कहते हैं। और कोई पता नहीं, ये जैसे ही चैलेंज होगा सुप्रीम कोर्ट में, यू नेवर नो कि वो स्ट्राइक डाउन भी हो जाए। लेकिन बहरहाल इसमें हरज कोई नहीं है अगर ये उससे अवेल कर लेते हैं अपना फैसला, तो फिर भी अदालत नहीं करना है। अगर ये रिव्यू में जा रहे हैं या अपील में जाते हैं तो उसकी भी ये पहला केस होगा, पता चलेगा कि आया रिव्यू जो जिसको ये कह रहे हैं उसमें ये री आर्गू कर सकेंगे अफ्रेश या नया केस मेकआउट करेंगे। ये तो फिर अब ये पहला केस बनेगा, उसके बाद जो जजमेंट आएगी तो पता चलेगा। और पहले तो अब फिलहाल तो एक ट्रायल ये आएगा जी, एक्ट भी जिंदा रहता है या नहीं आता, क्योंकि हो सकता है इन कॉन्फ्लिक्ट विद द कॉन्स्टिट्यूशन में आके, क्योंकि कॉन्स्टिट्यूशन में पहले अपील प्रोवाइडेड नहीं है। अब ये नया एक्ट बना के ये दी गई है अपील, तो टू डिफीट द एंड्स ऑफ जस्टिस। तो लेट अस सी कि क्या होता है। अभी कोई प्री मैच्योर है कोई तबसरा करना। बहरहाल एक्ट है, वो पास हो गया, पार्लियामेंट का एक्ट है और वो सुपर होता है। तो ख्वाजा साहब, हमने देखा कि पहला जो कानून जो बना था कि सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर बिल, उसको सदर मुमलिकत ने एतराज़ करके दोबारा पार्लियामेंट में भेजा था, फिर वो दोबारा सदर पास गया, लेकिन फिर हमने देखा कि उस पर स्टे आ गया था। अब ये दोबारा आ गया है, तो आपको लगता है कि इस मरतबा फिर अदलिया जो है इस पर रुकावट बनने की या उसको बनेगी और फिर एक मरतबा फिर अदलिया और पार्लियामेंट आमने सामने होते हुए आपको नजर आ रहे हैं सर? नेवर नो सर कि फिर दोबारा ये चीज आ जाए कॉन्फ्लिक्ट में। लेकिन अब ये है कि इसमें अगर कोई अपील कर रहा है तो इसमें अदलिया का कोई नुकसान नहीं है, क्योंकि फैसला तो फिर भी अदलिया ने खुद ही करना है। यह फैसला अदलिया ने करना है तो ठीक है, फिर वहां जहाँ चले जाएं। इसमें ये दो बंदे जो बिल्कुल फारिग होकर बैठे हुए हैं, एक जहांगीर तरीन साहब, एक मियां मोहम्मद नवाज शरीफ साहब जी सर। तो अब ये जो है इनको राइट मिल जाएगा अपीलें करके, और दोबारा अगर ये जीत जाते हैं तो फिर फैसले करवा के अपने हक में तो मियां साहब फील्ड में आ जाएंगे। और जहांगीर तरीन साहब का आजकल रोज आ रहा है अखबारों में जी, शायद कोई नई पॉलिटिकल पार्टी बनाएंगे और तो पीटीआई का कोई सुपर आगे होगा या कोई चीज अल्टरनेट बन जाएगा। क्योंकि ये जितने लोग अभी पार्टी छोड़कर जा रहे हैं तो इनको भी तो कोई जगह चाहिए ना, कहाँ इनको रखें। तो इनको रखने के लिए एक पार्टी बनेगी इनकी तरीन साहब की, जिसमें इन लोगों को अकोमोडेट किया जाएगा और ये सारे फिर दोबारा टिकट लेंगे एमएनए का, एमपीए का। आफ्टर ऑल इलेक्शन तो एक ना एक दिन होना ही है ना, तो जब इलेक्शन होंगे तो यही लोग तो कैंडिडेट होते हैं। ये वो लोग हैं जिनकी अपनी कॉन्स्टिट्यूएंसीज होती हैं और ये इलेक्टेबल होते हैं। अभी इलेक्टेबल तो सारे माफिया मान के इस्तीफे दे रहे हैं,
وہ کل میں دیکھ رہا تھا انور مقصود صاحب کا ایک پروگرام. اچھا خواجہ صاحب یہ تو سب اپنی جگہ پہ، لیکن آپ ایک سینئر قانون دان بھی ہیں اور آپ پاکستان کی سیاست پہ بھی آپ کی بڑی گہری بتا رہا تھا کوئی تعلق بھی نہیں ہے. جی خواجہ صاحب، لیکن آپ کی تمام تر نظر ہے، آپ سینئر قانون دان ہیں، جسٹس ریٹائرڈ ہیں. بقول ایک سینئر قانون دان کے، اور آپ عدلیہ کا حصہ رہے ہیں، بڑے عرصہ اپنے جسٹس رہے ہیں، ایک سینئر قانون دان کے آپ ذاتی طور پہ کیا سمجھتے ہیں کہ کیا تاحیات نااہلی ہونی چاہیے، اس کا عمل ہونا چاہیے، یا نہیں تاحیات نااہلی والا معاملہ نہیں ہونا چاہیے، کچھ ٹائم کے لیے ہو اور پھر اس کو تاحیات نااہلی کے خلاف جو یہ ایکٹ بنا ہے اس کو پٹیشن کا حق بھی ہونا چاہیے کہ وہ اس کے خلاف جائے ریویو پٹیشن؟ اس میں کوئی شک نہیں ہے کہ ہر ایگریوڈ آدمی، بلکہ پچھلے دنوں تو کوئی وہ شرعی عدالت کا بھی فتویٰ کوئی بتا رہے تھے جی سر، کہ وہ کہتے ہیں کہ اسلام میں بھی یہ ہے کہ ہر آدمی کو اپیل کا حق ہونا چاہیے. جی تو کوئی بھی ایسا قانون جس میں اپیل کا حق نہ ہو وہ بلیک لا کہلاتا ہے. بہرحال اگر اس میں حق دے دیا گیا ہے تو کوئی نیگیٹو بات نہیں ہے، کیونکہ فیصلہ تو پھر بھی عدالت نہیں کرنا ہے نا، تو پارلیمنٹ نے تو نہیں کرنا. ٹھیک ہے، تو جب وہاں جائیں گے فیصلے میں، جس عدالت نے پہلے فیصلہ کیا ہے وہی عدالت دوبارہ فیصلہ کرے گی. تو دعا کریں کہ اللہ. تو آپ ذاتی طور پہ سمجھتے ہیں کہ یہ ایکٹ بہتر ہے، اس پہ اپیل کا حق ہونا چاہیے؟ اپیل کا حق ہونا چاہیے، اس میں کوئی شک نہیں ہے. اور یہ ایکٹ ٹھیک ہے، بن گیا ہے. اگرچہ یہ ٹیلرڈ میڈ کہتے ہیں اس کو، کہ ان خصوصی افراد کے لیے آرڈر پہ بنوایا گیا ہے یہ ایکٹ، لیکن آرڈر پہ ہے یا جو بھی ہے، ایکٹ تو ایکٹ ہے. اب بن گیا ہے تو سب کو اس کا فائدہ اٹھانے دیں، کوئی حرج نہیں ہے. اچھا خواجہ صاحب، اسی سے ہی کنیکٹڈ ہے سپریم کورٹ کے چیف جسٹس کا از خود نوٹس والا معاملہ. تو آپ اس معاملے کو کیسے دیکھ رہے ہیں؟ کیا از خود والا معاملہ بھی سینئر ترین ججز کے پاس ہونا چاہیے، صرف ایک آدمی کے پاس نہیں ہونا چاہیے، اور دیگر جو ججز ہیں یعنی دو جو اور سینئر ججز ہیں ان کی رائے ہونا بھی ضروری ہے، یا آپ سمجھ رہے ہیں کہ جو سسٹم چل رہا ہے ویسے ہی ہونا چاہیے، اس میں تبدیلی نہیں کرنی؟ نہیں سر، وہ تو جو ابھی تک چل رہا ہے وہی ہے، چیف جسٹس کے پاس ہی ہونا چاہیے. اور وہ میں اس میں جو پرانا قانون ہے جی سر اس کی فیور میں ہوں، کیونکہ ظاہر ہے وہ یونٹی آف کمانڈ ہوتی ہے ہر جگہ پہ، اور چیف جسٹس جو چیف ہوتا ہے سو لوگ. اب یہ الگ بات ہے کوئی بھی چیف جسٹس ہو، آج بندیال صاحب کے لیے جو چیزیں ہیں کل وہ ساری کی ساری فائز عیسیٰ صاحب کو بھی مل جائیں گی. تو اگر ان کا کوئی پاور کٹ ہوتی ہے تو اس کا مطلب ہے کہ کل آنے والے چیف جسٹس کی بھی پاور کٹ ہو جائے گی. تو آئی ڈونٹ وانٹ کہ چیف جسٹس کی پاور کٹ ہو. چیف جسٹس ہی رہنا چاہیے، چاہے وہ بندیال صاحب ہوں، چاہے فائز عیسیٰ صاحب ہوں، چاہے ان کے بعد آنے والے کوئی ہوں. اور اس سے پہلے جو تھے ہمارے وہ جو افتخار چودھری صاحب، جی سر، انہوں نے بھی ماشاءاللہ بے درے استعمال کیا تھا سو موٹو، لیکن ٹھیک ہے کر کے چلے گئے. تو اب لیکن سر ان پہ تو بڑی تنقیدیں بھی ہوئی ہیں کہ انہوں نے تو سو موٹو ہر اڈو کے ایک بوتل شراب کے اوپر بھی انہوں نے سو موٹو شروع کر دیا تھا. جی انہوں نے کہا ووڈکا نکل آئی ہے. جی تو وہ بیچاری ووڈکا کے چکر میں 15 سال تاریخیں بھگتتی رہی جی اور وہاں جاتی رہی اسلام آباد. تو خواجہ صاحب آپ نہیں سمجھتے کہ اگر ایک بندے کے پاس یہ سو موٹو والا اختیار ہوگا تو پھر اس طرح کے معاملات بھی ہوں گے جو بقول آپ کہہ رہے ہیں؟ تو یہ بہتر نہیں ہے کہ اس میں وہ کہتے ہیں کہ پاور کرپٹس اے مین اینڈ ایبسولوٹ پاور کرپٹس ہم ایبسولوٹلی. جی یہ بات کہ پتہ نہیں انگریزوں نے کہی ہے، جی صحیح کہی ہوگی کیونکہ وہ باتیں غلط نہیں کرتے، اسی لیے تو 200 سال حکومت کر گئے سر بغیر تلوار کے. تو خواجہ صاحب آپ سمجھ رہے ہیں کہ یہ سو موٹو والا معاملہ فقط ایک چیف جسٹس کے پاس ہونا چاہیے، باقی جسٹس کو اس پہ شامل نہیں کرنا چاہیے، جو یہ کہہ رہے ہیں کہ دو اور سینئر ججز بھی اس میں شامل ہوں؟ وہ تو پھر ٹیم ورک ہو جائے گا، پھر ساروں کو شامل کر دیں، دو کی کیا بات ہے. اچھا خواجہ صاحب بالکل مجھے لاسٹ میں آپ سے یہ بھی معلوم کرنا ہے کہ یہ جو اب ہم نے دیکھا ہے کہ عدلیہ کے اندر اور پھر عدلیہ اور پارلیمنٹ ایک دوسرے کے بالکل سامنے آ کے کھڑے ہیں، آپ کیا سمجھتے ہیں کہ سینئر قانون دان کی حیثیت میں انگریزی میں کہتے ہیں دس از ویری انفارچونیٹ، اٹ شوڈ ناٹ ہیو ہیپن. اب ہو گیا ہے تو بس اب ہو رہا ہے، پھر بخشو جسے کہتے ہیں. سر یہ جو ہو رہا ہے اس پہ نقصان کس کا ہو رہا ہے؟ سر نقصان کس کا ہو رہا ہے؟ نقصان عوام کا ہو رہا ہے سر، الٹیمیٹلی تو پاکستان کے عوام کا ہی ہوتا ہے. اور اس کا ذمہ وار کون ہے سر؟ سر دیکھیں ذمہ دار یہ قوتیں ہیں جو آپس میں ایک دوسرے کے لیے کھینچا تانی کر رہے ہیں، یہ انہی کا ہی ہوتا ہے. میں نے ایک کارٹون دیکھا تھا آج سے کئی سال پہلے. جی سر. ایک بھینس تھی، دو آدمی اس کو سینگ سے کھینچ رہے تھے اور دو آدمی اس کو دم سے پکڑ کے کھینچ رہے تھے.
और एक आदमी नीचे बैठ के उसका दूध निकाल रहा था बाल्टी में। बात यह है कि जब ये दो लड़ रहे होते हैं तो वो तीसरा दूध निकाल के भाग जाता है। बहुत बहुत शुक्रिया ख्वाजा नवीद साहब आपके भलीकार। कंदकोट में 8 ॾींहं अॻु अगवा थियल समरत कुमार बाज़ियाब थियो आहे। बाज़ियाब थियो, घर पहुतो त घर में हाणे ख़ुशी जी लहर आहे। उनजे अगवा दौरान सॼी सिंध इहो मुतालबो पई करे त समरत कुमार खे बाहिफ़ाज़त बाज़ियाब करायो वञे ऐं पुलिस उनखे बाहिफ़ाज़त बाज़ियाब कराइण में कामयाबु आई। हाणे जंहिं एस पी साहब इहो सॼो कारनामो अंजाम ॾिनो उन सां ई अॼु प्रोग्राम जे हिसे में असां इहो मालूम कंदासीं त समरत बाज़ियाब कीअं थियो, अगवा कीअं थियो। ऐं हिन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे SSP अमजद शेख साहब। शेख साहब प्रोग्राम में ख़ुशि आमदीद सर। जी महिरबानी। शेख साहब सभ खां पहिरियां त इहो ॿुधाइजो त हीउ समरत बाज़ियाब कीअं थियो। जी मां तव्हांखे ॿुधायां, जीअं तव्हां ॿुधायो त 8 ॾींहं पहिरियों इहो किडनैपर्स जे हथां अगवा थियो जी, ऐं उन में पोइ कंदकोट पुलिस सां गॾोगॾु IG साहब टास्क ॾिनो मूंखे त ॾिसो जे तव्हां हेल्प हिन में करे सघो, छो त 2 साल मां उते रही चुको आहियां ऐं क्रिमिनल गैंग्स सां हिननि ते थोरो घणो उन में मूंखे एक्सपीरियंस हुयो जी। उन खां पोइ हिन जी अगवाकारनि जी असां ट्रेसिंग शुरू कईसीं, जंहिंमें ख़बर पई त कुझु मीराणी ऐं बंगवा ट्राइब जा गैंग आहिनि उहे इन में इन्वॉल्व आहिनि, जेका टेक्निकल डेटा सां वेरीफाई कंदे पोइ उन्हनि जे वेयर अबाउट्स खे असां रेड कयासीं जी। रेड करण खां पोइ इन्हनि मीराणियुनि हिकिड़े नापरकोट में कचे एरिया में उते सेटल्ड हुया। उते कल्ह ऑपरेशन कयो वियो। ऑपरेशन जे दौरान इहो बारड़ो बाज़ियाब थियो। उन जे दौरान कुझु माण्हू जेके हुया उन में घरनि में हिन इर्द गिर्द उहे बि मशकूक हुया, उनखे बि असां ज़ेर रसद वरितो आहे जिते इंटरोगेशन कई थी वञे जी। असल जेके अगवाकार आहिनि उन्हनि जा सॼा नाला आइडेंटिफाई थी विया आहिनि, जेके असां कंदकोट पुलिस सां कोऑर्डिनेशन में आहियूं त उहो जेको केस FIR थी आहे 129 जेको नंढड़े समरत कुमार जे अगवा जे सिलसिले में उहो नाला खोलजनि ऐं उन्हनि खे बि उन ई तरीक़े सां कानूनी हिरासत में वरितो वञे। अच्छा, त अव्हां इहो पिया चओ त हीउ ऑपरेशन थियो ऐं उन ऑपरेशन जे नतीजे में बाज़ियाब थियो आहे। जी बिल्कुलु, बेसिकली हिकिड़ी चेन ऑफ रेड्स थी आहे। पहिरियों 1-2 रेड्स ॿिए हंधनि थिया, पोइ अल्टीमेटली उन मां जेके लीड्स मिलंदियूं आहिनि फाइनली असांजे जेको कचे जो एरिया आहे नापरकोट जे एरिया में गड़ी जॻह सां लॻोलॻ उते इंफॉर्मेशन मिली त उते डंप कयो वियो छोकिरो, उते असां रेड कयोसीं त उतां ई बाज़ियाब थियो। अच्छा, अव्हां गिरफ़्तारियूं बि कयूं आहिनि इन सिलसिले में? जी बिल्कुलु, 5 जेके आहिनि सस्पेक्ट जेके उन घर में जे भरिसां रहियाशी हुया उन्हनि खे असां हिरासत में वरितो आहे, उहे असांजी कस्टडी में। अच्छा, के ज़ख़्मी बि थिया उन ऑपरेशन में? न, ज़ख़्मी न थिया। ॿियो हिकिड़ो ड्यूरिंग ऑपरेशन जे दौरान ई वरी राति जो एम्बुश में हिकिड़ो डकैत हलाक थियो आहे, उहो बि उन ई एरिया में हो जेको अली नवाज़ जाफ़री जे नाले सां उन जी शनाख़्त थी आहे। मुख़्तलिफ़ केसिस में घुर्बल बि हो ऐं उन में कुझु ॾींहं पहिरियों जेका अगवा थिया आहिनि नापरकोट जी हद मां उन में आइडेंटिफाई थियो किडनैपर जे तौर ते। अच्छा अमजद साहब, हे को ऑपरेशन थियो उन में को ज़ख़्मी कोन थियो, बाहिफ़ाज़त तव्हां समरत खे बाज़ियाब भी करायो ऐं 5 गिरफ़्तारियूं भी थियूं आहिनि। उहे गिरफ़्तारियूं हिन वक़्त ताईं 24 कलाक त लॻभॻि थी विया आहिनि, ज़ाहिर कोन पई थियनि, किथे कोन इहा ख़बर किथे हाईलाइट न पई थिए। ॾिसो जी, इनिशियली असां जेको मीडिया खे आहे उनखे इहो ई ब्रीफ कयोसीं त सस्पेक्ट्स आहिनि। सस्पेक्ट जो मतिलबु आहे त मशकूक आहिनि, उनजी जेका इन्वॉल्वमेंट आहे इन किडनैपिंग उहा अञा असरटेन थी कई वञे, त उन हिसाब सां अगरि हूंदो उन में जंहिंजो रोल हूंदो अगरि हे मुलविस आहिनि त उन में उहो चालान बि करे ऐं गिरफ़्तारी उन्हनि जी रिकॉर्ड ते करे ऐं पेश कया वेंदा। न लफ़्ज़ इहो अगरि वारो अगरि इस्तेमालु थिए थो पियो त पोइ त सवाल इहो बि थींदो न त हीउ भला अगवा कीअं थियो? अगवा मां तव्हांखे ॿुधायां त कंदकोट मां ॿारड़ो हुयो ऐं मोटरसाइकिल ते कुझु अगवाकार आया जेके हिनखे किडनैप करे विया ऐं इहा अगवा बराए तावान जी हिकिड़ी वारदात हुई। रैंसम लाइ हुनखे अगवा कयूं ऐं इहा जेको गैंग आहे इहो मल्टीपल ॿियनि बि जेको आहे अगवान में निकितो आहे, जंहिं हिसाब सां असां डेटा या टेक्निकल एविडेंस उन मिली आहे। इंशाअल्लाह ताला अला ख़ैर कंदो, जल्दी उहे बि कानून हिरासत में ईंदा। अच्छा अमजद साहब, अव्हां ऑपरेशन हिकु दफ़ो ॿीहर असां अचूं पिया हुनजे बाज़ियाबी वारे अमल ते, त अव्हां जॾहिं ऑपरेशन कयो त ज़ाहिर आहे उते को फायरिंग बि थी हूंदी, होॾां बि फायरिंग थी हूंदी, या इहो अहिड़ो ऑपरेशन हो बिल्कुलु ख़ामोश ऑपरेशन हो, कंहिं क़िस्म जी का फायरिंग वायरिंग कुझु कोन थी ऐं बाहिफ़ाज़ती वञी पंहिंजो टारगेट अचीव करे वेंदो? ॾिसो जी, असांखे ॿार जी सेफ्टी सभिनी खां पहिरियों सिक्योर करणी, इन करे असां अवॉइड कयोसीं फायरिंग खे। पर उन वक़्तु जॾहिं वियासीं त पुलिस जी चेन APCs ऐं हिननि खे ॾिसी करे उहो अबेंडन करे विया उन में जिते हे डंप कयो वियो। त असांखे जॾहिं रेजिस्टेंस न पई थिए त असां फायरिंग खे बि अवॉइड कयोसीं, एक्सचेंज ऑफ फायरिंग हुन में न थी सघी आहे।
पर बहरहाल इन में पुलिस जी कामयाबी इहा आहे त ॿारड़े खे सेफली रिकवर करे वरितो। होॾां फायरिंग थी, हुन पासे खां फायरिंग थी? इनिशियली जी फायरिंग जी इतला हुई, उन खां पोइ दे फ्लैट अवे, भॼी विया, ऐं जॾहिं असां वेझा पहुतासीं त उन वक़्त खां फायरिंग न थी। पोइ जॾहिं हू भॼी विया त अमजद साहिब गिरफ़्तारियूं कीअं थियूं पोइ 5? मां तव्हांखे ॿुधायां जेके हिननि जी इर्द गिर्द आहिनि त उन्हनि खां ज़ाहिर असांखे पुछणो हुयो त हे केरु माण्हू जेके हिते आबाद हुया, कंहिंजा ठिकाना हुया, ॿारड़े खे कीअं आया, अगरि हिननि खे नोटिस में बि हुयो त उहो पुलिस खे या ॿिए लॉ एनफोर्समेंट एजेंसीअ खे छो इतला न ॾिनो। इन खां मां अगरि जो वर्ड यूज़ कयो, मशकूक जो वर्ड यूज़ कयो, त हिननि जी इन्वॉल्वमेंट अगरि हार्बरिंग या उनजी अबेटमेंट जी आहे, उन्हनि खे असिस्टेंस लॉजिस्टिक प्रोवाइड कई अथऊं त उन्हनि खे ख़िलाफ़ कानून जी तहत कार्रवाई थींदी। अगरि ते उहो इग्नोरेंट हुया या उन्हनि जी नोटिस में न हुयो त पोइ ज़ाहिर आहे उहे उन में रिलीज़ थींदा। अच्छा अमजद साहिब हिकिड़ी इतला इहा बि आहे त ख़ुदि पुलिस जा केतिरा ई अहलकार पिणु इन सिलसिले में मुअतल थिया आहिनि, उन जूं बदिलियूं थियूं आहिनि त उहे इन अमल में मुलविस हुया। अवां इन ॻाल्हि जी तस्दीक या तरदीद कंदो त पुलिस जा बि केतिरा ई माण्हू इन तरह जे अमल में मुलविस हुया, उनखे उन जूं बदिलियूं बि कयूं वियूं आहिनि, कुझु खे मुअतल बि कयो वियो? ॾिसो जी, पुलिस जे हिसाब सां त बिल्कुलु इहो मां सम्झंदुसि सिर्फ़ु एलिगेशन ई आहे। पुलिस अवाम जी मुहाफ़िज़ आहे। एडमिनिस्ट्रेटिवली ज़ाहिर आहे एसएसपी जो डिसीशन आहे, उन्हनि खे डिसमिस बि कनि था, पनिशमेंट्स बि ॾींदियूं आहिनि, ॿियो बि कंदा, पर क्रिमिनल एक्ट मुंहिंजे ख़्याल में पुलिस जी न आहे। ऐं हे जेको ट्रेंड आहे इहो तव्हां ॾिसंदव न, डिस्ट्रिक्ट कंदकोट में काफ़ी अरसे खां हली रहियो आहे, तक़रीबन हिनखे साल थी विया, मुख़्तलिफ़ जॻहियुनि तां, तंगवाणी मां, कश्मीर मां ॿारड़ा अगवा थिया आहिनि, उनजे किडनैपर्स बि आइडेंटिफाई थिया, उनजे ख़िलाफ़ कार्रवाई बि थियूं। मुंहिंजे दौर में ई तक़रीबन सवा साल पहिरियों कश्मीर मां हिकिड़ो मलकनि जो ॿारड़ो नंढो अगवा थियो, जंहिंखे असां कस्टडी में बाहिफ़ाज़त असां हुनखे रिकवर कया, उन किडनैपर्स बि पकड़िया विया। त हिकिड़ो नओं ट्रेंड हलंदड़ आहे जंहिंमें मासूम ॿारड़नि खे हे किडनैप था कनि, छो त इन सां हिकिड़ो साइकोलॉजिकली ॿिए खे प्रेशराइज़ करणु आसान आहे, रैंसम भुंग वठणु आसान आहे। त इहा इन शइ खे असांखे इन जी आहे त इन गैंग खे जल्दी जेको आहे कंप्लीटली एलिमिनेट कयूं, ताकी इहे शयूं वरी रिकरिंग न थियनि। ऐं तव्हां वारी ॻाल्हि ते पुलिस वारा इन्वॉल्व आहिनि या पुलिस जी का इन्वॉल्वमेंट या का आशीर्वाद आहे, त इहा टोटली बोगस आहे मुंहिंजे ख़्याल में। अवां इन ॻाल्हि जी तरदीद पियो कयो। अच्छा भला हीअ का बाज़ियाबी थी आहे, सिविल सोसाइटी जो मुतालबो, सॼी सिंध जो मुतालबो, ऐं इहो बि मुतालबो त उहो बाहिफ़ाज़त बाज़ियाब थिए, को कामयाबी थियो। इन में कंहिं क़िस्म जी के बाअसर जेके आहिनि उन्हनि जी का मदद वरिती वई, पुलिस उन्हनि खां बि मदद वरिती त उन्हनि जे थ्रू बाज़ियाबी कराई वञे? कंहिं बाअसर जी का मदद न हुई, मदद सिर्फ़ु अलाह साईं ज़ात जी हुई, जंहिं असांखे रस्तो ॾेखारियो ऐं उन मासूम खे बाज़ियाबी करण में, सेफली बाज़ियाब करण में असांजी मदद कई। कंहिं बाअसर जी कंहिंजी का बि न इन्वॉल्वमेंट हुई, न हेल्प हुई। अच्छा, हो जेके अवां 5 गिरफ़्तारियूं कयूं अमजद साहिब, उहो होपफुली केतिरे ताईं ज़ाहिर थींदियूं, ऐं उन सां को इंट्रोगेशन वारो मामिलो हूंदो, उहो कॾहिं ताईं कंप्लीट थींदो? उहो प्रोसेस में आहे, इंशाअल्लाह ताला अॼु इहा शइ फाइनली कंप्लीट थी वेंदी ऐं उन में जेका बि शइ आहे उहा क्लियर थी मीडिया सां शेयर कई। उहे 5 ई जेके गिरफ़्तारियूं थियूं आहिनि उहे मीराणी क़बीले जा माण्हू आहिनि? मां आइडेंटिटी तव्हांखे नथो ॿुधाए सघां, ज़ाहिर आहे हिकिड़ी इंटरोगेशन जो मामला आहे, त मुंहिंजे ख़्याल में अगरि इनखे तव्हां स्किप करे सघो। उहे आहिनि उन ई इलाइक़े जा? जी बिल्कुलु जी, उहो इलाइक़ो ॿुधाइजो वरी ॿीहर। जी, नापरकोट जो एरिया आहे, गढ़ी तेगे भरिसां, उन ई एरिया में उन ई इलाइक़े जा 5 गिरफ़्तार थिया आहिनि। ऐं जेके भला होॾां के फायरिंग थियूं आहिनि, उहो उन जा के होल के केतिरियूं फायरिंग थियूं, केतिरियूं गोलियूं थियूं, उन जी का जांच? बिल्कुलु जी, हुन में FIR थियल आहे, ज़ाहिर आहे IO उन जी इन्वेस्टिगेशन कंदो, जेके बि कस्टडीअ में थियूं आहिनि उन्हनि जी पंहिंजे हिसाब सां उन्हनि जी जेका लीगल कार्रवाई थींदी आहे उहा ज़रूरु कयो थो। ऐं तव्हां सिर्फ़ु इहा एश्योरेंस मारी आहे त जेका ॿारड़े जी सेफ कस्टडी हुई या उनजी जेका सेफली बाज़ियाबी हुई, उहा असांजी सभिनी खां पहिरीं प्रायोरिटी हुई, जेका अल्हम्दुलिल्लाह उहा अकम्पलिश थी। असांजो बि इहो आहे त उन जी ज़िंदगीअ खे को नुक़सानु न थिए, को असांजो को इंटेंस एक्शन अहिड़ो को न हुजे जेको उनखे जेपरडाइज़ या रिस्क में विझे उन लाइफ खे। अच्छा अमजद साहिब, इहो ॿुधाइजो, हीअ को अवां ऑपरेशन जो ज़िक्र पिया कयो, इन ऑपरेशन में अवां सां ॿियनि ज़िलनि जूं पुलिस ऐं ॿियनि फोर्सिस जा माण्हू बि शामिल हुया, ॿिया एहलकार बि शामिल हुया? इनिशियली जी इहा असांजी शिकारपुर पुलिस जी हुई, पर APCs जेके आहिनि असां डिस्ट्रिक्ट कंदकोट मां ज़रूरु घुरायूं, उन्हनि जी मदद ज़रूरु हिन में शामिल हुई। ऐं इहो सम्झो त लॉजिस्टिकली डिस्ट्रिक्ट कंदकोट हुन में कंट्रीब्यूट ज़रूरु कयो।
अच्छा लार्जेस्टली उन कंट्रीब्यूट कयो आहे। अमजद शेख साहब इहो ॿुधाईंदो त भला हिन जी गिरफ़्तारी जो सबबु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु अगवा बराए ताइवान हो या ॿिया सबब बि थी पिया सघनि हिन जा? इनिशियली मां तव्हांखे इहो ई ॿुधायां त हिन जो टोटली जेको ऑब्जेक्टिव हुयो जेको हिन वक़्तु ताईं असांजे साम्हूं आयो आहे उहो रैंसम हुयो ऐं दीवान कम्युनिटी चूंकि हिकिड़ी तमामु सेंसिटिव पुरअमन कम्युनिटी आहे उन हिसाब सां हुयो त हे जल्दी प्रेशर में अची ईंदा ऐं उन रैंसम पे कंदा ऐं इन मां तव्हांखे ॿुधायां हे ॿारनि जे ख़िलाफ़ या जेको अहिड़ो एक्शन आहे या अगवा इहो पहिरियों दफ़ो न थियो आहे, इहो काफ़ी अरसे खां हलंदड़ आहे ऐं इन जी किडनैपिंग रैंसम जो आहे हिकु नओं डायनामिक्स आहे जेको शुरू थियो आहे इनखे असांखे फोर्सफुली ख़तमु करण जी ज़रूरत आहे छो त ॿार जॾहिं सोसाइटीअ में महफ़ूज़ न आहिनि उन में को बि महफ़ूज़ नथो थी सघे। त इहा असां सभिनी हिकिड़ी नई नस्ल जी या उमंगूं हूंदियूं आहिनि या उमीदूं हूंदियूं आहिनि जेके गिटनि में खेॾण सुठा लॻंदा आहिनि ऐं सुठे गुलनि वांगुरु हूंदा आहिनि। त मुंहिंजी त कोशिशि इहा आहे त इन गैंग जो जल्द अज़ जल्द ख़ात्मो थिए, एलिमिनेट थियनि ऐं जेको आहे इहे कानूनी कस्टडीअ में अचनि। वॾी महिरबानी अमजद शेख साहब, अवां तफ़सीली तौर ते मौक़िफ़ ॾिनो ऐं अवां जो इहो चवणु आहे त समरत कुमार जी जेका बाज़ियाबी थी आहे उहा हिकु ऑपरेशन जे नतीजे में थी ऐं उहो ऑपरेशन शिकारपुर वारे इलाइक़े में थियो। अवां जो इहो चवणु आहे त CM सिंध अवां खे इहो टास्क ॾिनो हो ऐं अवां उन टास्क में जेको आहे उहो कामयाबु थिया आहियो, 5 गिरफ़्तारियूं बि थी वञनि। इहो हिकिड़ो अहिड़ो ऑपरेशन हो जंहिंमें पुलिस जे तरफ़ां का गोली का फायर कोन थी, बक़ौल अमजद शेख साहब जे होॾां कुझु फायरिंग थियूं आहिनि, 5 गिरफ़्तारियूं बि थियूं आहिनि जंहिंजो दावा अमजद शेख साहब कयो आहे। हाणे इहे के गिरफ़्तारियूं थियूं आहिनि इहे कॾहिं ज़ाहिर थींदियूं ऐं जेके जेके असुलु सबब आहिनि त समरत कुमार जी अगवा जा सबब कहिड़ा उहे बक़ौल अमजद शेख साहब जे त जल्द ई जल्द मीडिया खे ॿुधाए वेंदा। असांखे इंतज़ारु रहंदो त इहे के असुलु हक़ीक़तूं आहिनि उहे साम्हूं अचनि ऐं उहे कॾहिं थियूं अचनि इहो वक़्तु ई ॿुधाईंदो। हिते प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी थो पहुचे। असद मुमताज़ रेड खे ॾींदा इजाज़त, सदाईं गॾु।